ശ്രീമദ് ധ്യാനം ശ്രീമദ്ഭഗവത്ഗീതധ്യാനം ഓർ പ്രതിബോധിതാം ഭഗവതായ സ്വയം വ്യാസേനഗ്രഥിതാ പുരാണമുനി മധ്യേ മഹാഭാരതം अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीं अष्टादशाध्यायिनी अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणी नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे ഫുൽവിന്യ തേത്ര ത്വത തൈലപൂർണ പ്രജ്വാലിതോ ജാനമയ പ്രദീപ്രബന്നിജാതോത്ര വേത്രൈകാണേ ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वल्सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृदमहत् वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं भीष्मद्रोणतडा जयद्रथजला गान्धारनीलोपला ശല്ഗ്രാഹവതീ കൃപേണ വഹനി കർണന വേളകുലാ അശ്വത്ഥമ വികർണഘോരമകരോധനാവർത്തി സോത്ണലു പാണ്ഡവൈരണനദീ കത്തക पाराशर्यवचः सरोजमममलं नानाख्यानककेसरं नानाख्यानकेसरं हरिकथा सम्बोधनाबोधितं लोके सज्जनषट्पदैरहरः पेपीयमानं मुदा भूयाद्भारतपङ्कजं कलिमल प्रध्वंसिनश्रेयसे मूगं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् ം ബ്രഹ്മാവരുണേന്ദ്ര രുദ്രമരുത സ്തുന്വന്തിവ്യസ്തവൈ വേദൈസപ്രമോപനിഷദൈർ ഗായം സാമഗ്യവസ്ഥതദ്ഗത മനസ പശ്യന്തിയം യോഗിനോ यस्यान्दं न विदुःसुरासुरगणा देवाय तस्मै नमः श्रीमद्भगवद्गीता ध्यानम् ॐ पार्थाय प्रतिबोधिताम् भगवता സ്വയം വ്യാസേന ഗ്രഥിതാ പുരാണമുനി